હવામાન વિભાગે ઉનાળામાં વરસાદની આગાહી કરી છે ત્યારે સૌરાષ્ટ્ર અને કચ્છના સાયક્લોનિક સર્ક્યુલેશન સક્રિય થયું છે જેની અસર વાતાવરણમાં જોવા મળી શકે છે જેથી બે દિવસ રાજ્યમાં હળવો વરસાદ વરસી શકે છે વલસાડ નવસારી ભાવનગર ગીર અને સોમનાથમાં હળવા વરસાદની આગાહી કરવામાં આવી તે ઉપરાંત બે થી ત્રણ ડિગ્રી સુધી તાપમાનમાં વધારો થવાની શક્યતા વ્યક્ત કરવામાં આવી છે હાલમાં સૌથી વધુ એકતાલીસ ડિગ્રી તાપમાન ભુજમાં નોંધાયું છે और मैक्सिमम टेम्परेचर की बात करेंगे तो मैक्सिमम टेम्परेचर आने वाले दो दिनों में दो से तीन डिग्री सेल्सियस का दो से तीन डिग्री सेल्सियस की गिरावट का पूर्वानुमान दिया गया है और उसके बाद दो से चार डिग्री सेल्सियस का मैक्सिमम टेम्परेचर में बढ़ोतरी का पूर्वानुमान दिया गया है और कोस्टल एरिया की बात करेंगे तो डे फोर और डे फाइव में यानी पंद्रह और सोलह तारीख को डिस्कम्फर्ट कंडीशन बनी रहेगी सौराष्ट्र और कच्छ के कोस्टल एरिया में और मैक्सिमम टेम्परेचर रियलाइज की बात करें बात करेंगे तो अहमदाबाद में मैक्सिमम टेम्परेचर 38.5 और गांधीनगर में 39 नाइन डिग्री सेल्सियस मैक्सिमम टेम्परेचर रियलाइज हुआ है अहमदाबाद में क्लाउड कंडीशन बनी रहेगी लेकिन बारिश नहीं होगी ऐसा गुजरात में हीट वेब का पूर्वानुमान नहीं दिया गया वेव नहीं होगी और डे फोर और डे फाइव में सौराष्ट्र और कच्छ के कोस्टल एरिया में डिस्कम्फर्ट कंडीशन बनी रहेगी